राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने बीर पुली री बात हुणाऊं। तो सा, आ बीर पुली री बात आप ध्यान हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक नगरी रे मांय एक हेठ हेठाणी रेवता। तो हेठां रे कांई एक बेटो हो और एक बेटी ही। वा हेठां रे एक बेटो ने एक बेटी हा, दोई मोटा हिया, पढ़ाया लिखाया हेठां हकरा दोई बहन भाइयों ने, और मोटा हिया। मोटा हिया जणो हेठां कह्यो भाई के हमें अपरे बेटो मोटो हियो जको बेटे रो ब्याव करो। वा बेटे रो ब्याव करियो ने आपरे घरे बींदणी लाया। और थोड़ा दिन हिया ने के भई हमें अपर तो बेटी मोटी हेगी जको बेटी रे ही पीड़ात करा दो। वा बेटी मोटी होई, बेटी ने ही परणाई, सोको घर बर देखियो और बेटी ने ही परणान हारे मेल दी। बेटी ने परणान हारे मेल दी न थोड़ा दिन हिया न बेटी रे तो हेठां रे तो कांई के घर रे मां घणी धनमंती हेता हेठ ने, कोई बात री कमी नी ही, जको हेठां रे घर रे मां कांई नहीं रियो। हेठ रात रा हुता हुता हेठां री नींद उड़े, हेठ हेठाणी री, के अपर घर में इतरो हो न कांई बात ही न कांई नी ही, जको आज रे दिन तो अपर घर में अन्न रो आको ही नी है। और हमें भाई के पहलो होवण है ने होवण आधो आगो न हमें राखड़ी पूनम आवण आली है और राखड़ी हूँ पहली बार आई हुरजवार मंगलवार उणी बीर पुली करी। तो मारे बेटी रे बीर पुली रो बरत आवे और बीर पुली लेन तो जरूर जावणो। जणो बेटे कह्यो के पिताजी के आप कोई बात रो होस मती करो, और मारी बहन रे मूं बीर पुली रो बरत खोलाऊं जाने न मने तो आई जो कोई बहन रे लेन जाऊं। काले के मैं भारी लेवणे जाऊं, जको भारी लान, भारी बेचन बहन रे बीर पुली रो बरत खोलाऊं, बहन रे हारे मैं जाऊं। कोई बात री कमी नी राखूं, बहन रे लेन जाऊं। वा सा वो दूजोड़े दिन बेटो गियो, बेटो गियो जको भारी बेचन आयो, भारी बेचन आयो ने घरे वा भोजाई कह्यो के थे है जको भारी रे पया आया जिके ना तो थोरे बहन रे मिठाई ले लेजो अने कीं पया बचे जको बहन ने हाथ में दे देजो मिठाई रे ऊपर। और भेस में तैयार कर दियो बहन रे, अन सूरमे रो में भातो बणा दियो। अन आ फूली ए हेंग है जको भोजाई तैयार कर, अर भाई रे थैले में घाल न भाई ने बीर करियो के जाओ थोरी बहन रे बीर पुली ले। वा भाई है जको बहन रे बीर पुली लेन रवाना हियो। रवाना हियो, गाँव बाहर निकलियो, कोंकड़ आई, कोंकड़ आई ने एक हाप बळतो। हाप बळतो जको वो लाई कांई जाणियो के भाई ओ हाप जीवतो बळे है, अन इने अग्नि में भसा दूं। तो वो हेठ रो बेटो कांई करियो के उण हाप ने बचा दियो। हाप ने बचायो अन हाप तो कहे के मने क्यों बचायो? के मारी मुक्ति होती न थू मने क्यों बचायो? मैं तो थने डसूं। जणो वो हाथ जोड़न पगों पड़ियो के नाग राजा, मैं थने बचान गुनो कांई करियो? भाई के मैं अग्नि में बचाया के जीव बळे ने बचा दूं। तो के नहीं सा, के मने बचान गुनो करियो, मारी तो मुक्ति होती ने थू मने बचा दियो, जको मूं तो थने हमें डसूं। जणो कह्यो भाई के थू मने डस लेजे गोगसण, पण पहली मारे बहन रे बीर पुली रो बरत खोलावण दे ने पाछा आवते ने डस लेजे। तो वो गोगो जी बाप जी कहूँ कह्यो, नागदेव कह्यो भाई के थने के मैं तो हमें ही डसूं न के थारे हाथे हालूं, के थारो मुनोस्यो रो कहूँ भरोसो के पाछा आवतो अठी हूँ आवे न आवे ही आवे। जको मैं तो के तो हमें डसूं न के थारे हाथे हालूं। जणो के वाह भाई ठीक है, हाथे हाल जा। जको मैं मार बहन रो बरत खोलान रूं जणो मने डस लेजे। के ठीक है, के मैं तो थारे थैले रे मों हालूं हाथे। तो के वाह, वो सामान रो थैलो खोलियो, वो भाई उण बहन रो, के लो भाई नाग देवता थे इण थैले में विराजमान हे जावो। वा थैले रे मों लेन वो आपरे बहन रे घरे गियो। घरे पहुंच्यो न बहन कांई बैठी आपरे कोई पूजा करती देवता री। देवता री पूजा करती जण बहन ऊभी होई कोनी। भाई जाण्यो के भाई के धनमंती हेठों रे उठे म्हारी बहन दियोड़ी है, जको बहन तो ऊभी हेवे नी, नो म्हारे कने होमी आवे, नो हाथ फिरावे। जको भाई कीं कोनी के आपे पासा घिर जावां। इयों करन वो पासो घिरियो, पासो घिरियो के बाद बहन ठा पड़ियो के वो भाई पासो घिर गयो, जको बाद देवता रे झटाझट पूजा कर परी, बहन पासी भाई रे लारे नाटी के भाई के थू पासो ही जावे। तो के बाई के यूं ही के थू थारे पूजा करती जण मैं पासो घिर गयो, के अठे हेटो बे जाऊं। तो के नी के भाई हालो मोय घर में। वा भाई घर में आयो, घर में आयो अन बहन कह्यो के लो भाई के मैं है जको पूजा करूं न कथा हुणूं न थे कांई लाया जको हेंग हेमोन मने देवो। जण कह्यो के बहन के पहली तो के थू फूली हेक दे। जण वा पहली बहन गी है आपरे जान बादी बाळियो, बादी बाळ माथे तवो मेल न फूली हेकण ढूकी। फूली हेकती हेकती के भाई हात वार केवणो, जको फूली हेकती हेकती केवे मकी हेकूं, गऊं हेकूं, ने म्हारे बीरे रा बैरी हेकूं। इयों फूली हेकती हेकती हात वार बहन ने केवणो सहीजे। वा इयों हेकतो हेकतो वा फूली हेकन आपरे ली आई, बारे लान दरी बिसाई है आंगणे में, दरी बिसान हेंग खने लियो हेमोन, के ले पीरिया के हमें ला के थू ही थेलो न मने हेमोन दे, जको बरत खोलों बीर पुली रो। बात बीजी हेंग मैं हुण ली। तो के वा के ले बाई के वो थेलो खोलियो, थेलो खोलियो, वो थाळ लान मेलियो, उण थाळ में हेंग मिठाइयों न बीजी ने हेंग घाली, के पाछो हाथ घालियो, हेंग हेमोन काढ़ियो, के वो हाथ में वो हाप हो जको होने रो होंकड़ो बणगो। तो वो हाथ में होने रो होंकड़ो आयो, वो बारे काढ़ियो, बारे काढ़ियो, जणो वा बहन कह्यो के बीरा ओ कांई है? जणो भाई है जको हेंग बहन ने पूरी बात बताई, के पूरी हिस्टोरी बताई के आ बात होई न ओ इयो इयो, जको थू है जको फूली हेकी जणो ओ म्हारे बैरी हो जको हिको। तो के वा ठीक है बीरा के ओ होने रो होंकड़ो नाग देवता रो काले हाप रो बणियो जको ओ तो थारे पासो थेले में घाल दे, भाभी ने दे दीजे। अन दूजो के थू बे हेटो के आपे बरत खोलों। के नी बाई के, के वो तो थारो ही जेवे। तो वा वो बहन ने वो ही दे दियो, वो दियो न वापस आपरे भाई रे तिलक करियो न दोई बहन भाई है जको बरत खोलियो। खोलियो न पछे भाई कह्यो के बाई के मूं पाछो आऊं थारे देवर जेठों मिलन आऊं न पछे पाछो रवाने हूं। वा भाई उण देवर जेठों मिल मिलान पाछो रवाने हियो। बहन घणी कह्यो के भाई रुक जा, के ओहो के बाई रुकूं कोन, घरे जाणो पड़ी। जण वो भाई पाछो घरे आयो, घरे आन हेंग पूरी बात बताई भोजाई ने के आ बात होई। जण वा भोजाई के ओहो के आ तो थे गलती करी न थे भोळा हो, वो होना रो होंकड़ो तो के आपों रो ही जे, भाई रो ही जे, जको थे पाछो लेन आवो। जण भाई हागे पगों पाछो गयो, पाछो गयो जण बहन ने ठा पड़गो के बात हागे ही जे के वो होना रो होंकड़ो भोजाई मंगायो है न भाई पाछो आयो है। तो वा बहन तो झट देणो वो होना रो होंकड़ो ले जान भाई ने दियो के भाई ले, मैं थने पहली ही कह्यो तो के थू लेन जा। जण वो भाई लेन होना रो होंकड़ो पाछो घरे आयो, घरे आयो जणो लान उणे लुगाई ने दियो, उणी भोजाई ने, के ले के ओ होना रो होंकड़ो, के वा ले परो न काच रे होमी जा परी ने एकदम होना रो होंकड़ो गळे में घालियो, के अरे ओ तो हागेड़ो है के मैं गळे में पैर न देखूं। गळे में घालियो के वो तो एकदम गोगोजी हाप बणगो। हाप बणियो के एकदम सिला परी न गळे में काढ़न फेंकन एकदम सिलाई, सिलाई के वो दौड़न गियो के कांई हियो, के ओ देखो के थे तो कांई लेन आया, के वो तो काळो नाग बणगो। तो के मैं पहली ही कह्यो नी के जावो थे बहन ने लेन आवो। वो गियो जको दौड़े दौड़े जान आपरी बहन ने लेन आयो, बहन ने लेन आयो न बहन ने लेन आयो जण बहन आन हाथ जोड़िया के ए नाग देवता के भाई देख्यों डरों न खायों मरों जको आप मती बणो के एड़ो देखाड़ो मारी भोजाई ने मती दो। तो वो झट देणो पाछो है जको होना रो होंकड़ो बणगो, होना रो होंकड़ो बणियो के एकदम भोजाई है जको उणे नणंद रे पगों पड़ी के नणंद बाईसा मारी गलती होई, और थे पीर बीर पुली रो बरत करियो ने ओ थोरे ही से होना रो होंकड़ो मिलियो। बीर पुली रो बरत थोने तूटो, भगवान थोने तूटा, ने मारी गलती ही जको मने माफ करो। तो सा देखो उणे नणंद ने तूटा, जेड़ा तो सकळ ने तूटजो, ने रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो सा आ मारे बीर पुली री बात पूरी हुई। और बीर बूळी री बात रे हाथे हाथे आपे चार बातों भेळी हुणिया करो। देखो, महादेव जी री, गणेश जी री और लोबिये री। तो ए मैं चार बातों आपने भेळी हुणा दूं, तो आपने न्यारो न्यारो वीडियो देखणो काम कोनी। तो मैं हमें महादेव जी री बात हरू करूं। महादेव जी ने परबतों आपरे कैलाश में रेवता। तो महादेव जी ने परबतों बैठा बैठा महादेव जी कऊं कह्यो परबतों के मैं तो नीचो मृत्यु लोक में जाऊं। तो परबतों जी हठ लियो के नहीं, मैं ही हाथे हालूं। महादेव जी कह्यो परबतों जी थे हाथे हालन कांई करो? के नहीं, नहीं, के मैं तो हालूं। तो के वा हालो। वा महादेव ने परबतों हालिया गया, हालिया गया, जान तळाब माथे गया, मोटो तळाब, उठे जान बेगा। उठे जान बेगा जको हेंग लुगायां पाणी लेवण आवे जको न बीजी ने हेंग वाने हेंगों ने देखे। और महादेव ने परबतों बैठा जको सिड़कलो ने सीळी उठे पाणी पीता न फड़फड़ करता पाणी में तळाब माथे। तो सिड़कले कऊं करियो के फड़फड़ करन महादेव जी रे सोंटा लगा दिया। महादेव जी रे सोंटा लगाया अन महादेव जी ने री आई। महादेव जी ने री आई जको सिड़कले रो घोंटको मुड़न सिड़कले ने फेंक दियो। सिड़कले ने घोंटको मुड़न फेंक्यो ने वा सीळी है जको कळजळ करे, सीळी कळजळ करे जणो महादेव जी ने परबतों जी बोलिया के महादेव, इने सिड़कले ने हरजीत करो। के परबतों, जंगल रा जीव कई मरे ने कई ठरे, किने किने हरजीत करो? के ओ हो, के आ सीळी माऊ देखी नी जावे, आ सीळी कळजळ करे जको इने सिड़कले ने हरजीत करो। तो महादेव के परबतों, जंगल रा जीव कई मरे ने कई ठरे, किने किने हरजीत करो? के वा इतो कह ने परबतों जी तो मध री माखी है, महादेव जी रे जटा में सिपगा। हमें महादेव जी बोले के आव, आव परबतों, मारी आव घटे। परबतों जी बोले, महादेव जी, आपरी आव घटे जेड़ी इण सिड़कली री घटे, इने सिड़कले ने हरजीत करो। के महादेव जी भळे बोले के परबतों आव, आव, मारी आव घटे। के महादेव, आपरी आव घटे जेड़ी सिड़कली री घटे। के झट देणो महादेव जी है जको अमी रो कूपो नोकियो, के जा रे सिड़कला, ओ अमी रो कूपो नोकूं न थारो अमर नाम, और दुनिया रे में थारो अमर नाम, और दुनिया रे में संसार में परणीजी, जको पहली थारे टोंग हेठो निकली न पछे फेरा खाई। और उण सीळी ने सिड़कले ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो, और रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो सा आ मारे महादेव जी री बात पूरी हुई और हमें मैं आपने गजानन जी री बात हुणाऊं। एक छोटो बाळकियो हेतो अन उण नाम गणेश हेतो। गणेश हेतो जको बे गणेश जी कई के एक सिपटी सावळ ले लिया, सिपटी सावळ ले लिया अन गणेश जी निकळिया सावळ बेचण ने, के मैं तो जाऊं के सावळ बेचूं। तो गणेश जी कऊं के सावळ बेचण ने निकळिया, खाली सिपटी सावळ ले परान गणेश जी कह्यो, मूं तो सावळ बेचण ने जाऊं। हमें वो छोटो सोक बाळकियो ने सिपटी ले लिया सावळ। हमें गांव में निकळिया, हमें गणेश जी गली गली में फिरे न करे, सावळ ले लो, सावळ ले लो, सावळ ले लो। तो हेंग मिनख है जको खिड़की माथे आन देख देख अन पाछा घर में बड़े के एक ओ बाळकियो फिरे के सिपटी सावळ ले लिया, अने के सावळ ले लो, सावळ ले लो, के काई सावळ लेवां? इयों करन मिनख हेंग हंसी उड़ाई। और गणेश जी पूरे गांव में फिरिया, कोई सावळ नी लिया। इयों करता करता पाछा गणेश जी काया एन गांव बारे निकळिया के ओ तो गांव हाचो है के कोई सिपटी सावळ नी लिया, के हेंगो ही होमी हंसी उड़ाई। इयों कहन गांव बारे निकळिया ने एक कुंभारो डोकरी री झूपड़ी हेती, जको बा डोकरी हेलो करियो के ए बाळकिया अठी आ, के सावळ मूं लेऊं। के झट देणा गणेश जी गिया, गिया जणो कह्यो के डोकरी कह्यो के ले मैं लेऊं बाळकिया, सावळ मने दे। तो के डोकरी ने गणेश जी कह्यो के ले के डोकरी, थने सिपटी सावळ देऊं, और थू यूं कर के थारे हेंग ठोम बारे ला। तो के बेटा हेंग ठोम? के ओ भगोला न बीजा न सब थारे खाणो बणावे, जको हेंग ठोम बारे लिया। तो डोकरी आपरे खाणा बणावणा भगेला ने, कढ़ाइयां ने, बीजी ने सब बारे लान आंगणे मेल दिया। और गणेश जी कह्यो, भट्टी लान मेल दो। सब डोकरी लान मेल दिया। ने गणेश जी सिपटी सावळ उण भगोले में नोक दिया। ने डोकरी कह्यो के वा तो कह के बाळकिया, के मैं गांव में जाऊं जको के हेंगो ने नेतो देन आऊं भाई, मारे घरे जीमण ने आईजो। जो डोकरी है जको नाटी नाटी गांव में गी, गांव में गी जको हेंगो ने नेतो दियो के भाई म्हारे घरे जीमण आजो, तो हेंग मिनख हंसे, कोई हंसे न कोई की केवे न कोई की केवे न के इने घर में एक टंक री रोटी खावणे कोनी न के आपों ने तो देवणे आई है। कोई कहे के हालो न कोई कहे नी हालो, जणा कोई जणा कहे के नी, नी हालो के आपे की नी तो के देखों ही खरी के डोकरी कई करे न कई नी करे न कीकर जिमावे आ। जणा यों करन हेंग मिनख आया, हेंग मिनख आया न डोकरी रे एक बहू ही, वा न्यारी रेवती, जको वा बहू जाणियो के आपे ही जावों। आ जको म्हारे हऊ है जको कई करे न कई नी करे, वा बहू ही आई। बहू आन देखे जो तो वे हेंग बगोला खीर ऊं न, पुड़िया ऊं न, हीरे ऊं न, सब ठां भरियोड़ा पड़िया आंगणे रे मांय। बहू तो आन देख्यो ने एकदम असुमो करियो के अरे म्हारा हऊ जी के इतो खाणो कीकर बणा दियो? के वा की कोनी के हऊ कह्यो बहू ने के ओ खाणो है जको ऐंठो नी करणो, हेंगों पहली गणेश जी ने चढ़ावो, जको मूं हिनोन करन आऊं, हिनोन करन पाछी आन चढ़ाऊं। जणो बहू कह्यो, हाँ ठीक है हऊ जी, थे हिनोन करन आवो रा। वा सा बा हऊ तो आपरे हिनोन करने गी न बहू कऊं करियो, बहू जाणियो के हेंग गांव नेत्योड़ो है, जको के हमार गांव हेंग आई न हऊ जी हेंगों ने जिमा दे न म्हारे नी बसी तो मूं भूखी रह जाऊं। तो बहू थाळी ले परी ने आडे लारे बेन जीम ली। गणेश जी तो आपरे पहली वा बाफ निकलती जण बारणे ले ली के देवता कोंक बारणे रा भूखा, जो गणेश जी तो आपरे बारणे ले ली, जण गणेश जी ने भोग लागो। बहू है जको थाळी लेन आडे लार बे परी न वा तो आपरे धापन जीम ली खीर पूड़ी। जीमन रीन पाछी थाळी आपरे आछी करन मेल दी। न हऊ आई, हऊ आन कह्यो, बेटा, के ला थाळी, गणेश जी ने भोग लगावों। तो वा गणेश जी वो बाळकियो बणियोड़ो गणेश जी बोलिया के माता, के भोग तो कोनी लागो, ने हमें जिमावणा हरू करो। बा डोकरी ते हेंगों ने पूरो गांव आयो जको सबों ने जिमावणा हरू करिया। गणेश जी खुद ही वो बाळकियो बणियोड़ा ने जिमावे। हेंग मिनख देखे के वो बाळकियो तो हमार गांव में फिरतो सिपटी सावळ लियोड़ो, अने आज इन डोकरी रे घरे। के हो के बात तो हाची है, हेंग पूरो गांव जीम लियो, ने तोई भगोला भरियोड़ा पड़िया। जण कह्यो के डोकरी कह्यो के बाळकिया, हमें मैं कई करूं के खाणो तो घणो ही पड़ियो। जण कह्यो के माँ, के हेंग गांव में के आड़ोसियां पाड़ोसियां रे उठे पहुंचा दो। वा डोकरी गरीब गुरबा रे घर आ जिको रे हेंगों रे घरे पहुंचा दिया। आ डोकरी पहुंचावण गी ने पाछी आ परी ने उण गणेश जी रे बाळके रे पगों पड़ी। डोकरी ने ठा पड़गो के ए तो गणेश जी से। पगों पड़ी जण गणेश जी कह्यो के मैं गणेश जी छूं ने मैं पूरे गांव में सिपटी सावळ लेन फिरियो जको कोई सिपटी सावळ नी लिया ने हामी मारी हंसी उड़ाई। थू डोकरी के के मैं थू सिपटी सावळ लिया ने मूं कह्यो ज्यूं करियो ने मारी बात मानी, जको मैं थने तूठियो। आ थारे झूपड़ी है जको ओ होने रूपे रो महल होई इण जगह, अर थारे बेटा बहू थे बेटा मौज करो। डोकरी पगों पड़न पल्लो मांडन आशीर्वाद लियो गणेश जी रो। आशीर्वाद लेन ऊंचो जोवे ज्यूं तो गणेश जी तो अलोप होगा। अने डोकरी ने तूठा जको हीरा ने पन्ना ने होने रूपे रा महल बणगा। जणो देखो सा के उण डोकरी ने तूठा जेड़ा सकळ ने तूठजो, ने रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो सा आ मारे गणेश जी री बात पूरी हुई और हमें मैं लोभिया री बात कहूँ। और लोभिया री बात हुणो, जणो हाथ में आधो आको लेवणो, कई के आधो कण लोभिया ने मिलिया करे। जको हमें लोभिया री बात आपे नी हुणो नी, तो आपन कोई फळ नी आवे। और एक ही तो ध्यान राखणो, लोभिया री बात हुणो जणो हुंकारो नी देवणो। आधो कण हाथ में ले परो ने लोभिया री बात हुणनी। हमें मैं लोभिया री बात हरू करूं। तो भगवान कही के मोटो गांव रे बारे तळाव हेतो और उठे मोटो बड़लो हेतो ने भगवान रोज आपरे उण तळाव माथे हेंगो पहली 4 बजे भगवान हिनोन करता। एक दिन लोभियो काई करियो के जान बड़ले माथे बेगो। बड़ले माथे बेगो जको भगवान हिनोन करने बड़िया के झट देणो लोभियो है जको भगवान री मूंदड़ी ने पगरखी लेने ऊंचो चढ़गो। बड़ले माथे चढ़न बेगो। भगवान बारे निकलिया के नो तो है मूंदड़ी, नो है पगरखी, अठी जोवे, अठी जोवे, कोई दिये ही नी। भगवान कहे के है कुण रे, मारी एक पगरखी ने हाथ री मूंदड़ी कुण लेगो? अठी जोयो, अठी जोयो, कोई निंगे ही नी आवे। के ऊंसो जोयो के लोभियो बैठो, के लोभिया नीसो आव। तो के मैं नीसो आऊं भगवान, के इत्ता दुनिया में बार बरतोलिया करे जको मने ही फळ देवो के। जणो कह्यो भाई लुगायां दुनिया रे में इत्ता बार बरतोलिया करे, तो देख वे भूखी रे, तिरी रे, काया कष्ट है, उंवारा टाबर रोवे, तो थने केण नाम रो फळ देवां? तो के नी के, मने ही फळ तो देणो पड़ी। भगवान के मूं फळ मांगूं के आधो फळ मने ही दो। जण कह्यो भाई आधो फळ थने नी मळे, वे काया कष्ट है, वे तुंवारा टाबर रोवे, भूखी रे, तिरी रे, थने आधो फळ नी मिले। के फळ तो मने देणो पड़ी। तो के नीसो आव। लोभियो नीसो आयो ने भगवान रे सरणों रे में पगरखी मेली, आपरो शीश निवायो, मूंदड़ी मेली ने हाथ जोड़ ने ऊबो। जणो कह्यो लोभिया के देख थारे लिख्योड़ो थने मिली और सबों री आपा आप रे लिख्योड़ो मिली। किने ही दूजों रो लिख्योड़ो थने नी मिले ने थारे लिख्योड़ो दूजों ने नी मिले। जको देख हुण। जणो भगवान लोभिया ने कह्यो के भाई देख दुनिया में इत्ता बार बरतोलिया लुगायों करे है, जको सब आपरे नेम धर्म बेवे। जणे भगवान हैंग वो भाई कोई गलती करी जको हैंग लोभिया ने हुणायो। के भाई के लुगायों आंगणो नीपी, चूल्हा चौकी नीपी, अर थलघट नी नीपी, तो वो फळ थने मिली। और लुगायों आपरे देख 11 अमावस, 11 अमावस 12 ब्राह्मण ने बुलाई और ब्राह्मण ने जिमाई, दक्षिणा नी देई, तो वो फळ थने मिली। ने ब्राह्मण ने बे पहराई, पगरखी नी पहराई, तो वो थने मिली। और बेन हवानी घरे आई, तो आपरे पीरियों रे खनो हाथ नी फेराई, छोटो मोटो खनो, तो वो फळ थने मिली। और बेन हवानी आपरे हारे जाई, और उने पीरिया है जको उने ओनो कोसड़ी नी करी, तो वो फळ थने मिली। और किने घर में भाई ओनो हेवे, कोसड़ी हेवे, कोसड़ी पहराई न कोसड़ी रे कस नी बांधी, तो वो फळ थने मिली। जको वे हैंग लोभिया ने भाई भगवान बतायो के जको जको भाई के कोई गलती करी, कोई सही नी बेई, वे सूक जाई, तो वो फळ हैंग थने मिली। जणो आपे केवो भाई के हावळ नी करियो तो फळ लोभिया ने मिल जावेला। तो सा आ मारे लोभिया री बात पूरी हुई। और आप हैंग बातों हुणो जण लोभिया री बात जरूर हुणनी, के लोभिया री बात नी हुणो जण आपन ने बरत फळे कोनी। तो खास खास बातों ही जको मैं कह दी और हमें मारी बातों पूरी हुई। और आप कोई पहली बार मारो वीडियो देखो, पहली बार मारो बातों हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।